गाड़ी चल रहा क्या पूरा पूरा ఇవాళ ఊర్లో దూర్చాలి ఊర్లో దూర్చి నేను స్కూల్ దగ్గరే వస్తుంటాం అది వెళ్తున్నాను మరి బేగంటే ఇది హెలికాప్టర్ చేస్తాను అదే నువ్వు లెగుస్తున్నావు లేటుగా నాకంటుంది అవుతుందో రోడ్ బొరకని పెళ్ళకెత్తు మరి అలా ఊళ్ళో దూర్చాలి ఊళ్ళో ଆମ ଗାଡ଼ି ଚାଲିଛି ସାଇ ସାଇ ବହୁତ ଜୋର ଚାଲିଛି ଗାଡ଼ି కనిపిస్తుంది తో రోడ్డు పల్లెటూరులో ధూళి अरे उड़ी उड़ी गला कालिए मन कहिला चल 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 एते कथा केती कहिला ला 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 कते न देखा है ले रखिया ये बोला कहिला की अरे हाँ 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 ला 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 चलची तो अब गाड़ी चलो गाड़ी रही अब गाड़ी साइज साइज चलो अब गाड़ी एक्सपोर्ट गाड़ी टे स्लो है टे स्लो है पिला सब गछ पछ सब उठाओ अरे वो बुढ़ उठुनी तो रोड उठुची तो गाड़ी आ गए किए गोटे जाऊँगी गाड़ी रे किए गोटे गला किए गाड़ी रे आप चलचु आगर देख खालडीप रास्ता दुम दुम कर गाड़ी चलती बहुत जोर चलती आती जोर चलला गाड़ी आमर जीव ये बाटे जाकि से खालडी आसार अच्छी आसिले यहाँ गोटे किए टका पिला मोबाइल रे कथा आसूची चलती से तार कथा आगे जंगल भर पशिले यहाँ गोटे जंगल ये जंगल में गाड़ी धुपुल टापुल आई खालडी आई रही गाड़ी आई गला गाड़ी कटिला कुकुर गोटे देखाला एक डाडी कौन करते कुकुर मुतुची सी मुतियार व्यस्त अबे जिबारे व्यस्त पड़ा अरे लाला कौन मोबाइल उठिला गाड़ी उठिला पड़ा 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 अरे हाथ उठिला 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 पड़ा पड़ा अरे उठिला अरे ए खाला ए झुपुर ढापुर उठिला आज देरी है स्कूल नो प्रॉब्लम जाऊे आम गाड़ी बहुत ये गाड़ी उठिला गाड़ी टर्निंग काटिला टर्निंग काटिकी रोड उपरक आसला गाड़ी अरे धीरे धीरे जुबा ना ना आगू कर आगू गाँ भर को पशो गाड़ी यहाँ कौ गाँ ना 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 यहाँ कौ गाँ ना ना यहाँ कौ गाँ जान लो तेरी गाँ यहाँ कौ गाँटा यहाँ जारी होनी आमर गाड़ी पशो यहाँ भितर देखे देखे हाँ किए ना आसला गाड़ी पशिला चलला आई गाड़ी चलला गाँ भीतर गाड़ी पशिला गाँटा भीतर पशिला गाड़ी गाड़ी आमर 100 स्पीड रे जाए माने गोटे 30 स्पीड रे जाए 100 गाड़ी स्लो हम आगे हम्स अच्छी स्लो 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 ड्राइव स्लो स्लो है गाड़ी किए गोटे बहुसा चलला
ଚାଲିଲା ଆସିଲା ଗାଡ଼ି ଆସିଲା ଚାଲିଲା ଇଏ ଗୋଟେ ମଉସା ସାଇକେଲ ଧରି ଯାଉଛି ଆମ ଗାଡ଼ି ଚାଲୁଛି ସାଇ ସାଇ ସାରା ସାଇ ସାଇ ରାସ୍ତା ପୁରା ଫାଙ୍କା ଏଇଠି ଗୋଟେ ହେଲା ଟର୍ଣ୍ଣିଂ ପଡ଼ିବ କହିଲା ବାଏ ବୁଡ୍ ବାଏ ବୁଡ୍ ବାଏ ବୁଡ୍ ବାଏ ବୁଡ୍ ବାଏ ବୁଡ୍ ବାଏ ବୁଡ୍ ବଢ଼ିଲା ଗାଡ଼ି ଗାଡ଼ି ପୁଣି ଶହେ ସଇଲା ଗାଡ଼ି ଶହେ ସ୍ପିଡ଼୍ରେ ଗଲା ତାପରେ ଏପଟେ ବେଳା ଗାଈ ଅଛି ଏଠି ଗାଈ ଦୁଇଟା ଚରୁଛନ୍ତି ଏଠି ହେଲା କଡ଼ କେଉଁଠି ଗଳି ପଡ଼ିଲା ନା ଦାଦା ଗଲା ନା କଡ଼ଟା ଗଲା ଗଳି ପଡ଼ିଲା କଡ଼ଟା କେଉଁଠି ପଡ଼ିଗଲା ଆଉ କ'ଣ ମିଳିବ ଆଉ କ'ଣ ମିଳିବ ଆଉ ନେଇଯିବନି କଡ଼ଟା ଗଲା ଜବନି ସେ କେଉଁଠି ପଡ଼ିଗଲା ଏଇ ବାଟରେ ଆଉ ଥରେ ଯିବି ଗାଁ ଭିତରେ ପଶିଲା ଗାଡ଼ି ଏଇ ଗାଁ ଭିତରେ ପଶିଯିବ ଆରେ କଡ଼ଟା ପଡ଼ିଗଲା ନା ଗଲା ଆଉ ଗୋଟେ କଡ଼ ମିଳିବାକୁ ପଡ଼ିବ ଏଇ ତ ବ୍ୟସ୍ତରେ ଚଲେଇଲେ ଏଇଆ ଅସୁବିଧା ହେବ ଏଠି ଗୋଟେ କାହାର ବାହାଘର ଫାହାଘର ହେଉଛି ନା କ'ଣ ଗୋଟେ ହେଉଛି ପ୍ରୋଗ୍ରାମ ହେଉଛି ମୋ ଗାଡ଼ି ଆସିଥିଲେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା 100 ଟଙ୍କା କ'ଣ ଗଲା କେଉଁଠି ପଡ଼ିଯାଇଥିବ ଗୋଟେ ଆଉ ନା ଏ ଭିଡ଼ିଓ ରାତିକି ଆସିଲେ ଛାଡ଼ିବା ତ ଏ ଭିଡ଼ିଓଟା ସବୁ ଗଲା ପରେ ଯିବା ତାପରେ